कविता, इक कविता पेश करनी आं। दो बोड़ां, इक बड़ बजुर्ग। दो बोड़ां, इक बड़ बजुर्ग, खड़े न आखो प्रैरी दुर्ग। रोन थाकन देन दलासा, रोन थाकन देन दलासा, हांबी हांबी इक दुए गी ते कन्नै मिगी बी। एह् विकास दी कैसी रुत्त, रलियै सब्भै करी जा करने, शैल सरोखड़ कुदरत गी अपने हत्थें अस विकृत। चढ़ा दे न बली केईं तलाऽ, इसदा पर तरक्की नांऽ। ऐलगी दी बरोस करी सैल्ला फिरे दा पानी, बिच न्हौंदियां मेहियां, उं'दे पिंडै चमड़ी दी काई। नंदै ने झूटदे, कां कां करदे, काले स्याह् प्हाड़ी कां। क्रैं क्रैं, क्रैं क्रैं करदियां जल कुक्कड़ियां, बरसांती डिड्डुएं दी घैंको रौली, तातो दियां बत्तखां, निक्का छिक्कू फड़ियै कंढै बत्तखें दे अंडे तुपदी ताई। पानियै अंदर रसदी बसदी मच्छियें, खचोपड़ें, जुक्कें दी बस्सुआं। कंढै चढ़े दा अक्क बरैंकड़, चिट्टे चिट्टे फुल्लड़ू, उं'दे पर मंडरांदे भौरे, कुत्थें उठी गेदे न? अजें किश ब'रे पैह्लें दादी ने मोखेआ हा बड़, चाढ़ेआ हा डंगा, डंगे पर भखदियां मैह्फलां, ताशै दे दौर, तातो दी खट्ट, झारी, डंगोरू ते साफा। घाऽ दे भरोटू रक्खियै हत्थ मूंह् धोंदे बाढे, फर फर झुलदी ब्हाऽ। परना मूंढै पाइयै, मत्थै तिलक सजाइयै, दुद्ध चिट्टा कुर्ता, पीली धोती लाइयै बौंह्दे हे बड्डे पंत होर बी। होई गेदे न पंजें तत्वें च विलीन बड्डे तलाऽ आंगर। जल हा जित्थें, जल नेईं रेह्दा, थल होई गेदा ऐ। काई दी कालीन थाह्र, सैल्ला मखमली घाऽ, मझाटै फुहारां, कंढै कंढै गोलाकार सैरगाह्, बड्डियां बड्डियां लाइटां, डंगे पर नमें डिजाइन घाट दे बैंच, संञा ञ्याणें दी चैह्ल पैह्ल, दिनें फ्ही सुन्न चुप्प चनक्ख। गैली दे कुत्ते कदें कदालें आई बौंह्दे न छामां बोड़ै हेठ। कुदरत बदलोई गेदी ऐ, खुशबा मसनूई होई गेदी ऐ। बोड़ां ते बड़ लाए होने कदें मेरे गै पुरखें। मेरियें रगें च द्रौड़दे लहुऐ दी बाशना खुशबा पंछाना करदे न, तां गै मिगी हांबा करदे न।